आज तरी चालतो हो कार्यक्रम। अरे वा। हमारो अभयजी महाराज। शाबास। हरोटी बंजारा समाजेरो बुलंद आवाज, बुलंद तो बंजारा समाजेर संघर्ष लढाई वासो हमारे बाबुरावजी पवार साहेब। शाबास। जतरा केतो आओ, जितनी बुद्धि उतनी झांकी। जतरा केतो आओ, समाजे सारू आकळातो आओ, आबे लोगू के। ठीक है। आपण सुद्धा वर लार प्रयत्न करिया। अरे। करन भजन। हो। भजन करावे अमंगळवाणी। नरका जा रे चुकेना। ए मनक्या। ए मनक्या। भजन। हा। अमंगल। वा। अमंगल जम कोनी केरो। हा। अमंगल। मंगल म्हणजे? मंगल म्हणजे आचो। आचो। शुभ। शुभ। वा। आणि मनक्या जर हाई भजन करन चलेगो। हा बरे। मरण तो छोडो कोनी, केनी छोडेवाळो कोनी, पण लार उरे सारू काहीतरी कीर्ती करू लागे। कीर्ती करन जाऊ लागे। शाबास। करन भजन, करन भजन। आओ, मळो जन्म जना भजती सेवालाल रे। मळो जन्म जना भजती सेवालाल रे। मळो जन्म कना भजची पवालाल रे। मळो जन्म कना भजची पवालाल रे। ए मनक्या। ए मनक्या। महात्मा केगे। केगे रे। एक एक योनी। कोटी कोटी फेरा। कवचित लागे। मानवाचा वारा। एक बार मळोच। शाबास। फरन मळीय करन भरोसो छेनी रे। काय करायची? आहा। आय जन्मेरो करायला जाई का? आई कोणी आया तेरी सोबत। कारण का भजेवाळाचा? हा। मनक्यान पुरी वाते कळस। वा। केन कळेनी भगवानेर नाम लेळू। केन कळेनी महाराज। केन कळेनी सेवा भायार नाम लेळू, जगदंबारो नाम लेळू, सामकारो नाम लेळू। लेळू रे। जेता भायारो नाम लेळू। हा, हा। सेन कळच। सेनच कळच। पण कना? कना? हाय कळच कना? कळा, कळच महाराज। जना आपणेर माई दुखेरो दुःख वेजाय। कोसळच। हा। जना आपण वन ध्यान कराचा। वा। पण भगवान केन चलेगो? सुखेर माई कोई करे। सुखेम तू छी। तू छी। दुखेम तू छी। तू छी रे। चराचरेम तू छी। तू छी भगवान। करन महात्मा केगे। हा। जो जो दृष्टी दिसे तो तो हरी रूप। ते ते हरी रूप। आखीती जद दिखावचो भगवानेरो स्वरूप छ, सेवा भायारो स्वरूप छ। वो भगवान छ। खरे? हा। जुरी राजेन कळगो। कळो। बारी छोरीन कळगो। कळो रे। वोच कोनी। हा। चिंगर्यान कळगो, चिंगर्यान। वा, शाबास। संत कसो रच, संत कसो? रे। कागिल काग पुराण। साधू संत चाले। ए बंजारा जागो वेजो। वेजो रे। क्रांतीर धागा वेजो। वेजो। लोक चांदाप चलगे कतेताणी, समाज अंधारेम रेर छे रे। हा, हा। पोती चलेगी। हा। पुराण चलेगे। चलेगे। आयज को साधू संत आतमगे महाराज। शाबास। पण लार जर नाम करेर विय। हावनी। आचे काम करी चले। आचे काम करेन चले जो। शाबास रे। रामराव बापू ऊच काम करगो। करगो रे। हार तांडेम के दिनो। हा। जेर नाम काशी छ। काशी छ। अनु काशी का धाम घडार तांडेर माई किंमत छ रे। वा, वा, वा। हर तांडेम कलागो आई भायार मंदिर रे दीजो। रे दीजो। वो तो सांदुळा नंगारा वाजी छ। शाबास। जेरे कंती काळ इग्न जावच। जावच रे। पण सांभळरोच कोण? कोण सांभळे? बुड्ढी बोलती है पण सुनने वाला कोई नहीं। कोण छ रे? कोई छे। करे समाजेर विचार करे छ, समाजेर विचार करे। श्रीमान दिगंबर महाराज, दिगंबर राठोड महाराज, सेवानिवृत्त API साहेब, रामापुर तांडा, तालुका पालम, ये हमारे गुरु माऊलीर नामेती 101 रुपया पारितोषिक आयो। श्री राठोड RF sir, बोती तांडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, वो हमारे सरे सामती सुद्धा 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। पण जुना पुन्हा जन्म छेनी, पुन्हा जन्म। छेनी। कोनी का? हा। गुरु सीताराम महाराज साहेब। पुन्हा वेळ छेनी। छेनी। अबाल महाराज ऊच क्यो, पछतायो पछतायो मनवा, अब तरी जागो वे जाओ। चुन चुन चुड़िया खेत खागे, हाथ मसळतो रोयो। रे जायो। ये खोका माईर बोका चले जाय न पच कच बुढापणेमा, मन कळो कोनी रे। मारे छिचारू सारू कनाई नींद लिदो कोनी। मारी याडी भारी का। शाबास। मारी याडी भारी का। क, क महाराज। मार बाल बच्चा सारू नींद लिदी कोनी। मार गण्या काई कोनी कमाय क लागो, निस्ता भजनच करतो हिंडच क लागो तांडा तांडा। कोनी पण हायनू छेनी नत रामू। कुछ। कना मळच? कना रे? पुण्य हवे। नशिबाला। तू गिरायके ध्यान रखाडतो जो दकाने बकळ। मारुती साहेबराव जाधव साहेब, महाराष्ट्र पोलीस। कोनी का? हा, पोलीस जमादार साहेब, ओदूर सामने 151,000 रुपया पारितोषिक आयो। हा, 151 रुपया केरो छू नी। ओदून एक हाती तो दीनदयाळा। हा। ओदून भगवंत अनंत हाते देन दुखेर डुगरे माईती सुखेर सागरेन लान। शाबास। माया प्रपंचेती यश देऊ। पण भजन काय केरो मित्रा? काय? ये मनियान मना। म्हणाले रे। मन इंद्रियाचा राजा। तोची भाविकाची पूजा. जेर हातेर माई काबूर माई मन आवगो। शाबास। भगवान वरवत आवच, भगवान वरवत। आवे। कोणी कोणी रे मने माया जाळी। कुठा मत रे मने माया जाळी। भजन। हा। कोणी कोणी रे मनिया माया जाळी। गुता मत रे मनिया। माया जाळी। मन मार के मैदा बना, उसका निकालो तेल। तेल। बिगर जोत का दिया जला, वो सेवा भाया का खेल। सतगुरु का खेल। एक क्षणोक्षणी हाची करा, हमार गाभाई महाराज क्यो। पण जर हाक मारते भी है। हा। गुता मत रे। हा। मग मनेती कोनी केरो? कोनी केरो? नको नको मना। गुंतू माया जाळी। काळ आला जवळी गरसवया। वा वा। काळाची उडी पडेल बा जेव्हा। शाबास। सोडविना तेव्हा माय बाप। हा। आज याडी चलेगी। अतरा पोत छ, पाच बेटा छ, आवडा तांडो छ, गण गोत छ, पै पावन सगा सेळ छ। शाबास। कोई छडा? कोई कोई छडाय महाराज। खरे भजने सारांश रूप नाही नत्रा। आवनी, कोई छडाय नी। सुरळेवाडी तांडो केन कच कच मन मालम छेनी। छेनी, पण धुंडते धुंडते डिग्री आये नी आपण। कोनी नी? हा। हानू कोनी धुंडणार। वो आहे महाराज। आतेरो जमाई जको मारो सगो मामा छ। आतेरो जमाई। आतेरो जमाई। तारो मामा। ये याडीरो पोतो जमाई। तारो मामा। मारो मामा। वा। जेर नाम ये भजनेर सारांश रूपे। हा। रोहिदास भोजा राठोड। शाबास। मुक्काम मालेवाडी तांडा। उंदूर सामती 101 रुपयारो पारितोषिक आवच, वन वाटो। मार भाणजो अतरा गोरो पान छ जको से तांडेवाळेन दकाळ जाऊ कर। घणो गोरो पान छ। तारा वजाळो पिवळो से हाई, लाईट बंद करना के तू दकाई निस काय वाटरो। अरे हाय नु कोनी नत्रा। कोई बस। तोन वाटरोच म अतरा काळो छु। म कनाई जाऊनी पण मुंबईन चलो गो। हा। मुंबई चौपाटीन मको फरेन जाणो। तू मुंबईन गो? मित्रे सोबत चलो गो चौपाटी, हम पाणीपुरी खारे। शाबास। आणि मार पुटेलारेन माधुरी दीक्षित जारी। कोण जारी? अरे माधुरी दीक्षित। वो हम टीव्ही देखा तो। हा। वो जारी? वो जारी, मन देखले। आणि जातो जातो केरी युट्यूब गणेश महाराज, ए, अरे गणेश नी वराली। अरे माधुरी दीक्षित जारी रे। अरे रोरी मन देखन। हा, रोरी। रोरी। खरंच कस बाप जाऊ। माधुरी दीक्षित जारी कस? अरे जारी। काळे बरे देखन। मन केला। हा। गणेश महाराज तमच छो काई? हा म्हणे। म केला बाई का रोरीची? का रोरीची? ई देख मग 100 रुपया। गच्चपती बेसगी। 100 रुपया। समजाना आहे नी बा। मन केरी तू जर आंगड्या गाठ पडो होतो तर मग दुसऱ्या सोबत वायाच कोनी कराळे ती। खरे सोबत कराळे ती कला। अतरा स्मार्ट हिरो तोन कना मळिय करन मार मामा ये तांडेन बोलायचं रे। कोणी कोणी रे? कोईच केरो छेनी। कोई छे। याडी छडायनी, बाप छडायनी, भाई छडायनी, भोजाई छडायनी, भेन छडायनी। गण छडायनी, गोत छडायनी। आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने उनके पाँव में जंजीर गला गए। कई बेडी घाल घालन बंदीशाळेम मरगे। शाबास रे। छडाय कोनी। कोई छडाय। तमने न हमेन एक बार जर काळ गाठो। हावनी, छोडेनी। शेर कनती छूट जाया। काळेर जबडा माई। तांडे माई नायके सोबत लढाई वेजात, कारभारी सोबत वेजात, शेजारी सोबत वेजात, पोलीस स्टेशन चले जाया। वा रे वा। होल्डिंग सातबारा करन छडान लियाया। जमानत करन। पण मार याडी चलेगी सोना याडी। कोई छडान कोनी लाय होतो। कुणसी सातबारा काम कोनी किदो, कुणसी। कोटीती रुपया देना का कोती छुटच? आयनी। काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। कोई छडायनी कोई। हा, हा, कोई छडायनी। एकलेन आणोच, एकलेन जाणो, जीवनेरो घणो वेला छ रे। शाबास। करन। हो। तोला छडायनी देशे परेरी जोडी। तोला छडायनी देशे परेरी जोडी। कई कई सांभळ रो। हा। बार मा बाई मनक्यारो मो पर घणो जीव छ कच। छनी, हा बाई छ। मन बाटी खाल दो काई के सोई खायनी। खायच नी। हमार भेन छनी महाराज, हम का केरो तू? अब तोन महाराज केरोच मात, पण तू नातीत मार भेनोई छी। नथुराम। तू हानू मत कर। मार भेनेर बदनामी करे छे यार। आता महाराज। आबाला अभय महाराज को। कोई छी कोई। कोई छी। सेवा तार वाय। आपण करू केरो जोर वाया मग आपण। आपण वैशाख मोर वाया करू केरो छू। तारो? मारो तो आंगेर साल देख्या। जरा हमार विजू केरो तो विजू। हा। आपणे दोई तिनी भजन्यार आडकार खावळो छे कचा। हावनी। भजने आंगडा मरणो कलागो, बुंदी खाले पच म मरी। भजने सरावशे रूपे विनायक साहेबराव जाधव साहेब, हा। API, उंदूर समती 51 रुपया, सरजाबाई साहेबराव जाधव साहेब, उंदूर, ओ मारी याडी नामेती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आयो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। चलो बा, तो जीवन आयनी, जीवन। याडी छोडन चलेगी रे, बापू तारे। याडी छोडन चलेगी रे। चलेगी याडी। हा। एक बार बोलता चालता जीवन जर चलेगो। ढगाड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। वा, वा। पण मातीआड गेलेला माणूस पुन्हा दिसणार नाही। दिसणार नाही। याडी पुन्हा भेटेवाळ छेनी। छेनी रे। लाखेती रुपया द, कोटीती द, करोडीती पिसा द, वो याडी सुरत बोलेवाळ कोनी। फक्त देखे सारू एक तस्वीर याडी लार रेगी। हा। वोई काचेर माई बंद छ महाराज। फोटोम दकारी। हा? हाव। जेर नाम साहेब, वा, वा। दुसरे बेटार नाम योगाजी। जे नऊ नाडीरो पाना पराई। पराई रे। नाडी नाडी तेल लगाई। लगाई। रातन दिन आखी नींद कोनी लीधी, झोळी हलाई रे। कोण बोले? आणि वो याडी सारी गणगोत पई पामळ जमाई। सगळा सणे आन बेसगे, मार याडी छेनी, आंगळो ठालो लागच। हा। कारण याडीन कतरी बेटी छ? हा बनी। तीन छ काय? याडीन तीन बेटी, पाच बेटा, आठ बेट बेटारो परिवार छोड देन याडी आज चलेगी। चलेगी। पण आत्मा काई करायचं? काई? डुंगर बळ जको सेन दकाव नत्रा। आत्मा बळ जको केनी दकाई नी रे। आखीती दंदन लकडा छेतरो जको देखाचा। हा। पण येर मायरो जे दंदन लकडा छेतरो छ। हो, केनी दकाई नी महाराज। वो केन दिखावच? केनी दकाई। जेन याडी छेनी वन पूछलो याडीर किंमत काई छ? वन कळच। जेन बाप छेनी वन पूछो बेटा बापेर किंमत काई छ? काई छ? अरे जेन भाई छेनी वो भाईन पूछ भाईर किंमत काई छ? काई छ रे? जेन भेन छेनी वन पूछलो वो भेनेर किंमत काई छ? राखी पौर्णिमा आवच न वो भेनेर किंमत काई वच। हा। वन किंमत कळच। वा रे वा। दुसऱ्यान काई कळेवाळोच नत्रा। कशाने कळे? याडी छोड्यान चले। वो बेटी केरी छ, हा। वो सवाल कररी छ। शाबास। मारी याडी रेती तो, ए मन बलाती, हात मारी चुडिया, बोलवी तो राती मना, लोणी तो राती मना, घागरो तो राती, मोरा पेरन फराती। हा। माया बड़ी चोरटी, फांसा लेकर बैठी। हा। कुण किया गेरो? माया बड़ी चोरटी, फांसा लेकर बैठी बाट, नीरकंठन में फांस पड़े, कबीर गए काट, कबीर गए काट। आचे आचेन छोडी कोनी, आचे आचेन छोडी कोनी। याडीरो नाम रेगो। रेगो। याडीर कीर्ती गाती गाती तिन्ही भेने रोती रोती जिंदगी चले जावाळ छ। हा बरे। पण याडी उठन बोलेवाळ कोनी बेटा। बोले नी। अंग सण आवाळो छ। हा। अंग भाईर वर त्योहार छ। छ, छ। बेटी बाळीर वाया छ। छ नी। आजो करन फोन करेवाळ छे। याडी दकावाळ छेनी रे। याडी नामेरो शब्द दकाय खुटगो। पाच भाई तीन भेनेर मुंडे मायरो आज खुटगो रे। शब्द खुटगो। आज खुटगो। खुटगो। पुन्हा हाई शब्द मळेवाळो कोनी। मळेनी। जते ताणी सूर्य चंद्र तारा छ, वते ताणी याडीरो गुणगान गातो रेवाळो छ। शाबास। कोनी का? हाव। पण वो आठवणे सारू आजेरो कार्यक्रम घडान लाय छ। वा, वा, वा। कारण काळेर गरज छ, काळेर। छोडेनी, छोडेनी, छोडेनी। माया छोडेनी। हा। एके साधून एकच छोरा रे। एकच छोरा। एके साधून? एक छोरा रे। केन रे? साधून। साधून। शाबास। पण वर मुखेर माई। हाव। विठ्ठल विठ्ठल नामेर गर्जना छ। गर्जना चालू छ। चिंतन हृदयार माई छ। छ, छ। पण काई वेगो? काई रे? भानुदास नामी येतो वर गुरुना। वा भाई वा। जेर नाम एकनाथ छ। वा, वा। एकनाथ। एकनाथ। एकनाथ छ। जेर नाम एकनाथ छ। शाबास। आणि वर गुरु। हा। जेर नाम भानुदास छ। भानुदास। आ भानुदास काई किदो? काई रे? घणे दन वेगे, कला मार शिष्य छ। हो। येर भेटेन जाणो। जाणो। कोनी का? हो। येर भेटेन? जाणो। जाणो। जाणो रे। पण काई किदो? काई करे? हातेम ध्वजा झल लिदो। हा। ध्वजा म्हणजे झेंडा झल लिदो। झेंडा लिदो। हातेर माई रामटाळी छ। अरे। मुकेर माई हरिनामेर आरोळी छ। गजर छ। चलो जारो छ। चलो जारो। पण गमत काई वेगो? काई? वही तो दहना काळे काळे। एकुलता एक बेटा साधो। मुरे हरी, मुरे हरी, मुरे हरी। दन निकळो, निकळो। दन आंगेती वजाळो हेतु के लागो, मन काई भी वेजात मार शिष्यन भेटन आऊचू। अब निकळ पडो पण वो दन, जेन एकुलता एक बेटा छ। अब भगवानेन आपण विचार करा। बेट बेटा प्यारो क भगवान प्यारो बा? बेटा समज याडी बापेर जीव बळी का? अब वोच दन ई जाणो आणि वोर एकुलता एक बेटान काळेर बलाणो आणो। शाबास। अब काई करेवाळो छ? काई रे? याडी तो रोहरी बेटा करे। तम भी काई तमार लार लागतो। हा? एकच मनक्या सारू आवडा कार्यक्रम भंग पाडरे छो वेनो। गमत असे। हो। वतन छोरा चले गो। हा। तम मार सामू मत देखो, तमार तम काम करो। हमार जीव धोसो। जन ऊ काई कीधो छे? हा रे। गामेर परती खाळ्या रे। अन नदी रे नदी। नदी। खाळ्या कळच। हा रे। आपण गोरमाटी छा, आपण खाळ्या तो जनाच खाळ्या जाव। नदी, पण नदी। कोई जर समजा कधी कधी देखरो तो हटकन गोरमाटी रे तो ई मराठी बोल रे। हा रे। म कूछू ई खानदानो कती आयो? मम्मी पप्पारो। Mummy papa. याडीन बाप आरे तो याडीन बाप गोरमाटी बोल रे छे। हा। आणि वोर छोरान कच, तिकडे नको जाऊ, कुत्रं चावतं। ही पुन्हा ही कती लाई ही औलादी। तिकडे जाऊ नको रे, कुत्रं चावल तुला। आता सुशिक्षित पण भांडेन लग जाय बा, म ऊ केरो छु। हा। तमेन गोरमाटी शिकात होयनी का? मार रीस मत करो, म तमारो छु, तम मार छो। ए बेटा, हनु मत कर, करन केळो। आपणे घरे पुरता एन दादा कच, दादी कच, ई आपणो काका छ। बेटा, एन गोरमाटीच करे जरा खानी शिकाळो नी काका, तमार सम छक छेनी? छक छेनी? छ महाराज। तम लाजो मत, एवढी साहेब लोक बेटा जावत काई लेणो देणो छे। संकोच मत तम। खरो, खरो। शेती जर आज श्रेष्ठ ये, हा। म नौकरदार हुए तो उंदुन तीन वेळा रिसायत, म उंदुरो बेटा छु, भाई छु, शाबास। उंदुरो लोई छु। हा। अबे तो म अबे भी केरो छु। हा बनी। याडीन बापेन जर बिस्किट खरातो वे, झोळीम हलातो वे तो बापेर पेट केरो बेटा जन्मो। शाबास। धोळे कतरान बिस्किटन याडीन बापेन वेला। तो कतरा काई करायची रे नोकरीन, ताऱ्या नोकरीन अंगार लगाडेस काई। लोकन शिकारोची तो कतरा खरारोची। मोठा पडेस, मध्ये तोच पाले। आवनी। ए बापू कोठाम छ। हा, तो काई केची तू? खरं काळार गरज छ। हो। काळाची उडी पडेल बा जेव्हा कोईच सोडविना तेव्हा माये बाप। कोई छडाव। कोई छडाव। ए मनक्या, हा। आचो कर, याडी बापे पाई श्रावण बाळ जीवो मरगो जीवेती, मरगो जीवेती। मरगो। प्राण दे दिनो होटो सरको कोनी। कोनी रे। दुसरो तिसरो बेटा केतो याडीन बाप आंधे उंदेच, कसेन ले जाऊ? अरे मर जात पर। मर जात पर केते। मारो मन पडो डोकरीन डोकरा थेलडेस, थेलडेस काई करते, डस के आळो रे मार सरको। कचक। हा, मस्त खेचून तोन काई के। पच अतरा भलो रात भरो आपण आवडा कार्यक्रम कररे छा, ये व्यर्थ भजने सारू कोनी बलाय। हा, हा। तू काई फुकट आयची का? तमने मालम छ मन कनाई डिटे कोनी येतो, तमार टांडेम जरी नवीन येतो, यूट्यूब पे भक्कम काई देख मेले छो। हा बनी। काळेर गरज छ बे। गोरपान महाराज फररे छा, रात भरेरो कार्यक्रम कोनी, रात भरे सारू मजाक मस्ती करेन जायर छेनी। खर बात असली, साटा तोड़रो छोरा साटा। ए, हाव। नथराम ध्यान करवा। हा, महाराज, चालेल। छोरा साटा तोड़रो छ, तीन भाई नौकरदार छ। अरे, अरे। एक डीवायएसपी छ। हा। चले जा यूट्यूब पे मत। शाबास। एक डीवायएसपी छ, एक हेडमास्टर छ, हा। आणि एक शिक्षक छ। छ, छ। याडी बापेन कपडा छेनी रे, कपडा छेनी। वसेरो सत्यानाश करे कोनी काई भगवान? तार घरे मायर बात तूच करो। साटा तोड़रो साटा। हाव। याडीन बापेन जना दवाखानो छ। आज याडी बापे मुंडाक जान हुबर जात परसराम महाराज। वो केरोच फक्त एकच बेटा जणी छु रे, मन ऊज देखच। काय वो नोकरीवाळेन अंगार लगाडू? करन तमेन म केरो छु तांडेम बकळ कर्मचारीच करन हमार बाबुराव साहेब केगो। शाबास। तमेन केरो छु से करो। हा। भाई जर गरीबी है, शेतकरी येवन लागे तर अडचण पडे पिसा दो। 100-100 रुपया गणेश महाराज लालान दो। पण तम भावलीर लार झुको मत, भावलीर लार। हा, हा। वो कच, हो। तार घर काय बबलू पप्पा। महाराज। हॅलो। तार याडी काल मन देखलं, करडो ठटमुंडो करे मरे देनी है। आता भावली केरो चिन तार घर काय माऊली छ काई? अनु का केरो तू गळे लगाडीची काई? रात भरो पुराण पोथी गायन लगाडे तोय तमेन अतरा भलो कोई क्याळो कोनी, ले लगाडे जको लेवाळ छा, तमार बंदी मामेले जको मनक्या छा। शाबास। पण अशी समाजेर जत जत वेला छ। हा। वो भानुदास केरोच, भानुदास। शाबास। नदीर पर आन हारेन बेसगो। वा। मार चेला कन जाऊ के लागो। जाऊ। मार शिष्येर वत जाऊ। पण शिष्येर वत काई वेलाच वोन मालम छेनी। काई छे रे? हा? हा। रे लागे माता, रे लागे रे। अरे लागे, लागे, अरे लागे। अरे लागे, अरे लागे। अरे लागे, अरे लागे। ए भाई, जन्मेन आयो जको मरणूच छ। हवे नी। नानक्यान मरणूच, हमार अभय केजू मोटेन मरणूच, केरो नंबर कना छ जको काई मालम छेनी। लोक समजारेच पण ऊ केरीच, मार माया छ एकली, कळजेरो गोला, एकुलता एक छ रे। अरे वा। दुसरो रहे तो वन देखलेती गचप बेस जाती, पण एकुलता एक छोरा चले वो, वो याडीन काई वाटरो विये। हा। पण वो टाइमेन लोक केरेच, विना टाळेर आवाज आरो छ। वा, वा, वा। एकनाथ केरो छ। हो। अरे कुण आयच के लागो, केतर दिंडी जारी छ। शाबास। स्वतःर बिरेन केरोच गचप बेस। हा। जान जाय लेकिन शान न जाय। न जाय। भगवानेरो शिष्य छू, मार आवाज कानेन आवरोच कीर्तनेरो। शाबास। म थोडी वेळ जना ऊचू के लागो। जना ऊ केरी, जो मत, घरेर माई छोरा मरण पडोच अन तोन भजन कीर्तन आठवरोच काई? अरे वा। हॅलो। म छू। आठवत आज भी, बोल मत रे। हा। आज भी कच गोरमाटीर माई। वा, वा। हमेन जर घरेम दरवाजे मुंडा भिकारी आवत तो हमेन दान करे छे। का करे छे? तार घरेम जार छेनी काई घाले छी? हैं? 10 रुपया घरेम छे काई? माछली वाळो आवगो, डाले वाळो, भोई हाक मारो तो 100 रुपया ले छी काई? बस तमेन कोण लाज वाटेनी बाई? हैं? अरे हावर आबे, दोनी दान करो, आंधळेन करो, लंगड्यान खुळो, गणेश महाराज दान करो। अरे जेर हात पग चालरेच वोन मत दो। गणेश महाराज हात पग चालरे। म्हणजे आता वोन करो। जे अनाथ छ, वोन दान दो। दो तार सरके। वती भलो वच। वच। वती भलो वच। वच रे। आचन पंगत खरायती काई मळेनी। आंधळे, खुळेन, लंगडेन मनक्या जरूर दान करी चाय। वो कनाई तरी आपणे भागे मारो पुण्यरो वाटा मळेवाळो छ महाराज। शाबास। कारण काई कीधो छ? हा। काई केरो छ? काई रे? ए मानवा रे मारी वाटन। देवराणी मार वातन मन कठोर करतार मन यान के लागो। ये जीवडान काबूम ल। म जाऊचू अन कुण कीर्तने वाळो महाराज आमेलो तोन भेटेन आऊचू। देख तो गुरु उभो रो। अब गुरुर जातानी पगेर माई मातो मेल दिनो, प्रणामेर मिठी मार दिनो छ न। राजा, देवा, तू आज के लागो आयची घणे दनेमा। हा। अन तोन मार घर नावणू लागे। शाबास। जना स्वतःरो मरगो जको बाळ वटान, एक एक खुणियार माई डिले परेरो जो पंचा वेतो वडेरो, वो पंचा ढाक मेले, म्हणजे धोती ढाक दिने छ, अन छोरान खुणियाम छ। माता माऊली माता सुंदर असो रूपेर माई, कठोर मनेती, वा, साधुर पगे धोरी छ। पण शेवटी काई घडत मार वेळे म केवाळो छु, सुंदर असो कार्यक्रम हेवाळो छ। हा। ये तो कोई मुकाबला करेवाळो मनक्या छेनी, आवडा मोठे मोठे पोथी पुराणे वाळ लोक छेनी। तोन काई मुकाबला आयेनी। अरे हमेन दोईन बी आयेनी रे। बाबाई महाराज राव। तोन आयेनी। आयेनी, केनी आयेनी। हो ना। जतरा बोलू वाटच ओतरा बोलेर छ, समाजे सारू जतरी हितेरी वाते छ, केनी भलाई कडी लागो, केनी एकांदी वात आउट लागो। शाबास। ओती मन लेणो देणो छे, 12 जणा न सदरे तो सदरे, एकेर जर काने गणेश महाराज के जको वात खर छ, शाबास। ये मारी याडी केरो 10 जणी माईती एक जणी जरी के दिनी, गणेश महाराज बोलो जको वात खर छ, आबे के दिनो तो हम सारी रात बोले जरो काईतरी भाग्य छ। आतरा बोलन कार्यक्रम टाइम आवे थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। आई रे भिया। हा, हॅलो। विजयमाला उत्तम जाधव 51 रुपया, गोविंद हिरामन जाधव 21 रुपया, सेवालाल शेषराव राठोड 21 रुपया, योगाजी धर्मा जाधव 51 रुपया, राम पवार मालेवाडी 21 रुपया, लक्ष्मण हमा चव्हाण 21 रुपया, प्रदीप दत्ता पवार 21 रुपया, किरण मारुती जाधव 11 रुपया, अजय मारुती जाधव 11 रुपया, सुरेश नामदेव जाधव 11 रुपया, अंश अशोक जाधव 11 रुपया, राकेश शरद राठोड 11 रुपया, पद्मिनबाई उत्तम राठोड 51 रुपया, बळीराम उत्तम राठोड 51 रुपया, भानुदास धेनबा जाधव 51 रुपया। Hello, hello.